जुबली वर्ष 2025 के पावन अवसर पर जुबली क्रॉस के साथ हम सभी आशा के तीर्थ यात्रियों के रूप में एक साथ यात्रा कर रहे हैं। यह पवित्र क्रॉस अब हमारे पास पहुंचा है, जहां पूरे परिवार ने इसका हर्ष, श्रद्धा और भक्ति भाव से स्वागत किया। इसकी दिव्य उपस्थिति ने हमारे प्रांगण को आशीर्वाद और आनंद से भर दिया है। इस वीडियो में उस पावन क्षण के हर भावपूर्ण पल को संजोया गया है। इस वीडियो को आपके लाइक्स से ढेर सारा प्यार दें। सबसे पहले हम ईश्वर को तहे दिल से धन्यवाद देते हैं कि इस प्रकार का समारोह को हम सबों के जीवन के लिए तय किए। मनुष्य मुक्ति जे भेल, सुंदर क्रूस गाछा, सुंदर क्रूस गाछा। मनुष्य के मुक्ति जे भेल, सुंदर क्रूस गाछा। मनुष्य के मुक्ति जे भेल, सुंदर क्रूस गाछा। तोरे ऊपर यीशु मसीह, तोरे ऊपर माथा निवार, सुंदर क्रूस गाछा। मनुष्य के मुक्ति जे भेल, सुंदर क्रूस गाछा। तोरे ऊपर यीशु ख्रीस्त, तोरे ऊपर यीशु मसीह, तोरे ऊपर हाथ फैला सुंदर क्रूस गाचा। मनुष्य के मुक्ति जे भेल सुंदर क्रूस गाचा। तोरे ऊपर यीशु ख्रीस्त, तोरे ऊपर यीशु मसीह, तोरे ऊपर गोड़ फैला सुंदर क्रूस गाचा। मनुष्य के मुक्ति जे भेल सुंदर क्रूस गाचा। तोरे ऊपर यीशु ख्रीस्त, तोरे ऊपर यीशु मसीह, तोरे ऊपर लाहू बहा सुंदर क्रूस गाचा। मनुष्य के मुक्ति जे भेल सुंदर क्रूस गाचा। तोरे ऊपर यीशु ख्रीस्त, तोरे ऊपर यीशु मसीह, तोरे ऊपर प्रभु चंगा सुंदर क्रूस गाचा। मनुष्य के मुक्ति जे भेल